विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमोस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमोस्तुते। ॐ श्रीं गं
गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमस्तुते। ॐ श्रीं गं गणेशाय विघ्नेश्वराय विद्महे सत्यपूर्णाय भविष्यन्ति सुखवर्धनं च नमस्तुते। ॐ गं गणाधिपतये एकदन्ताय सर्वसिद्धिप्रदायकं सौभाग्यं देहि च नमस्तुते।